रे साला ये आम का है तुरली अरे हम ना तुरनी हो तो तहार बाप तुरलन ओ मर्दे करा एमे चुतिया बनावे वाला कौन बात बा तू जाला लड़चट लेके बात करे ओ हम लड़चट लेखा बात करतनी आ तू लड़चट लेखा बात करत रहो जा लगी साले लगी तनी हाथ पे हाथ धो के क्रिया में खोले बड़ा लगी तनी के बापे मर जातो आय है अब हमारा आम हेते हेते हो गई बा। अब ये दिन के इंतजार बा कि पहिया पकियन की हम अपना मुंह में लेकिन अगर के लइका बड़ा सन साला सारा आम तुर लेता रसन वे रखवारी में हम आई बनी आ देखो तनी कौन सार आज हमारा आम तुरत रह उनकर हम गाड़ फाड़ दे आज आम तुरंत में कोनो साले जे पकड़ई न तो लाठी से मार के उनकर देह पर साथी उखाड़ कि पूरा बाप दादा खानदान तक याद रुको बोले खुदी तेरा कर पर बगैचा ए खुदी ओकरा जूजी ओकरा से काफी करक बा हमरा आम तुला से मत रहबा अब केंगे होई रे हमरा दिमाग में एगो आम आवता ना रे आम चुराव के बुद्धि आवता अरे एंगे कह ना हमनी के तीन गोला चले के अपना बात में तो लोकरा के भरमावल जाई आ तू का करी आम तुर के लेके भाग जाइए आ ई ते हिस्सा लगावल जाई हां अकेले हम ना जइबो काहे रे ओ हमरे गाड़वा ने फैली बा कि चैली करावला छोड़ देता रह लगी प्लीज साला कि चैलिया बोली के बाद छोड़ कि साला इतना करिया बारी नु कि आम के झड़िया में जाके आम तू चुरा सकता री सुनो तो ना तो निबेर में करी के कहला से हमरा अच्छा ना लागेला प्लीज साला गोर का सुन जन कहतन तू चुपचाप कर आ आम चुरा के ले जो आज से तोरा गोर का कह हम जो जो रे कट कह दिले के खुश हो गेले रे उ तो लाड़ चट बा ए खुदी चा कोनी आयामुआ के गाछवा बेचबो गर्दा वाला कहेला एगो आदमी पूछे तो रहली ओकरा कीने करला ह अच्छा हमार बागवानी बा तो लोग हमरा से पूछे ना आवेला और तोर बागवानी नहीं के तो लोग तोरा से पूछे जाला ए हमरा के चूतिया बनावली ह का ओ मर्दे करा एमे चुतिया बनावे वाला कौन बात बा तू जाला लड़चट लेके बात करे ओ हम लड़चट लेखा बात करतनी आ तू लड़चट लेखा बात करत रहो रे कोनो गाछ पर चढ़ल बा का रे ओ मर्दे करा कोयलर होई केना घोप घाप करत हई ओ कोयल ओयल हुई कि कोनो गाछ पर चढ़ के हम तुरत आए मर्दे करा बैठा ना सौदा ला बात करो अरे सौदा के चक्कर में कोनो हमर घौदा तुर के ले जाई आए रे कौन चढ़ल बा रे ए रुको ना रुको ना गथाई तो बा ए त गथाई दे ओकरा के क दी हमनी को ओकरा संग न कि साइन हुए केले आइल बा गथाई दे ओकरा को रे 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 गाछ पर कौन चढ़ल बा रे देखो देखो खुद जा कौन हवे ना ह कौन तो कौन ह पहले बार रे हमरा गोचिया पर कौन उजर शर्ट करिया पैंट टांग देला बा रे ओ खुद जा रातु गाड़ी कहलई कोनो छत पर कपड़ा पसलई उदिया उदिया काके टंगा गेलई अच्छा चलो ना आम के दाम कइल जाओ रातु में आरो रहे ही दादा रे शर्ट पैंट ना हो कोनो करिया लइका चढ़ल बा कारे की ओनहरिया में नइकल ए शर्ट पैंट न गिरल बा चले शर्ट पैंट में चिकोता चुतिया बनल बड़े उतर तरे रे साला ये आम का है तुरली अरे हम ना तुरनी हो तो तहार बाप तुरलन उतर त साला नीचे पहले उतर त रे साला काहे आम तुरली अरे उतर त उतर हाय और महिला बड़ा लगी वही बड़ा खुद कर दूं कोई बस और महिला बड़ा अभी साले पिटने ना तल अभी ना चिल्लाता रही अभी तो बेहोता है तो खुद कर दूं बोल अरे रुको ना बोल बोल बोल
हई तीनों बनारवा हमरे संगे आइल बारसन। हां चल तो रे साला तोनी को वही बार सो गुट बरा के हमरा को झूठ खिलाइले बरसन आय ना मर दे एका के चिन्ह थोड़ा है ऐसा कोरिया लेके हमरा पूरा गांव में नहीं खे। रे साला दूसरा गोला पर आइल बड़ी कार रे ना मर दे जा लगी साले लगी तनी हाथ पे हाथ ध के क्रिया न खोले बड़ा लगी तनी के बापे मर जातौ। ए तो देखला का बड़ा चला मोलक मार के हाथ फाड़ दिया चल मार साला का ए ना सके बड़ी मर ले बा दे पारे अरे कौन लूटा बड़ी गोला तो बाबू जालियो तो चल